ये परमेश्वर की इच्छा है कि दुनिया में हर एक झन यीशु मसीह के सुसमाचार ला सुने, विश्वास करे और ग्रहण करे। और हमन ओकर सहायता करे ल चाहत हन, वो लक्ष्य तक पहुँचे में मदद करे ल चाहत हन। परमेश्वर लोग मन द्वारा काम करथे। यदि हमन कुछु भी नहीं करे के चुनाव करबो, ओला सुसमाचार सुने के मौका कभू नहीं मिलही, त ऊ लोग मन के का होही, जेकर तक पहुँचना बहुत जरूरी है। हमन ला कदम उठाए ल चाही अउ ओमन ला ये अवसर दे ल चाही। आज के कार्यक्रम देखत समय आप ये अवसर के बारे में सोचो और सोचो आप जीवन बचाए वाले संदेश संग लोग मन के पहुँचे में कैसे मदद कर सकथो। चुनाव। हमन हर एक दिन बर चुनाव करथन और हमन एकर परिणाम मन ला घलोक जानथव, जे हमर चुनाव के निर्णय के कारण आथे। फिर का आप ह कभू चुनाव करे के पुरस्कार के बारे में सोचे हे? हमर में से कुछु लोग मन करा दूसर के अपेक्षा बर चुनाव होथे और मसीह के रूप म हमर करा लोग मन ला दे के चुनाव हे। सबले महत्वपूर्ण चुनाव जो लोग मन कभू कर सकही। का आप ला सुरता नहीं, जब कोनो ह आप ला एक ठन चुनाव करे के मौका दे रिहिस? यदि आप ह कभू यीशु मसीह ला नहीं सुने होथव, त आप ओकर अनुसरण करे के चुनाव कइसे कर सकत रहेव? सबो दुनिया म हर जगह लोग मन परमेश्वर तक पहुंचथे, फेर भी बड़ झन सच म कठिन परिश्रम करथे अपन देवता ले जुड़े बर, जेकर कोनो अस्तित्व घलोक नइ हे। भारत म उपासना के जगह म लोग मन ला मंदिर के चारों डाहर 99 चक्कर लगाए ल पड़थे। ओकर प्रति वो विश्वास योग्य हे। जब कोनो इंसान बहक जाथे, त भरमाए के खतरा के बात ई है कि ओमन ला अतका भी पता नहीं है कि ओमन भ्रमित होथे। फिर ओकर भरोसा है कि ये सच है। फिर परमेश्वर के अनुग्रह बर मोर ये कहना है कि मैं उहाँ जावत हूँ। यदि हमन 30 या 40 बरस तक कोनो ऐसे चीज ऊपर भरोसा करत हुए बड़े होथन, जे सच नहीं रहिस, फिर हमन ऐसे मान बैठथन कि ई सच है, तो आज हमन काकर ऊपर भरोसा कर रहे होथन? अउ तेकर सेती खाली एके चीज है, जे अंधेरा ला दूर कर सकथे, उ है प्रकाश। अउ मोला लगथे, हमन उ अंधकार ऊपर अपन ध्यान केंद्रित करथन, जेमे हे ओमन। एकर बजाय हमन ला एकर ऊपर अपन ध्यान केंद्रित करना है कि ओमन ला कैसने उहाँ ले बाहिर लाए जाए। भारत म उपासना करे बर आप करा अनेक विकल्प हे। तेकर सेती जब जॉयस मायर मिनिस्ट्रीज ओला स्वास्थ्य चिकित्सा देथे, अनाथ बर एक ठन घर बनाथे, एक गांव म चर्च बनाथे, त लोग मन के मसीह ला चुने बर नया अवसर मिलथे। ई चर्च मोर बर आशीष रहे हे। अपन जीवन ला बचाए के संदर्भ म मैं जादू होने से प्रभावित रहेंव। मैं दुष्ट आत्मा अउ सबो बुरे विचार ले ग्रसित रहेंव। मोर दिमाग बंद हो जात रिहिस अउ मैं चल नी पात रहेंव अउ मोर संग बड़ अकन चीज होत रिहिस। मैं बड़ अकन ओझा करा गेंव, बड़ अकन पइसा खर्च करेंव, जे भी मोर करा रिहिस, फेर मोला कोनो से भी छुटकारा नइ मिलिस। अउ खाली जब मैं ई चर्च म आए लगेंव, मेंह देखे लगेंव कि मोर जीवन म कुछु बने चीज होवत हे, अउ मेंह ई जारी रखेंव। फेर चर्च म आए अउ परमेश्वर म विश्वास करे अउ मसीह ला अपन जीवन देय के बाद मोला सबो दुष्ट आत्मा ले छुटकारा मिल गिस, अउ मोला जादू टोना ले मुक्ति मिल गिस, अउ परमेश्वर ह मोला चंगा कर दिस। अउ मैं बाइबल पढ़थंव, प्रार्थना करथंव, अउ मैं जादा ले जादा समय परमेश्वर के महिमा करथंव। मैं चल सकथंव, मैं काम कर सकथंव, अउ अपन परिवार के देखभाल कर सकथंव, अउ मैं जीवित हवंव अउ खुश हवंव, अउ मैं जादा ले जादा समय परमेश्वर के महिमा करथंव, जीवित होके अउ खुश होके। ई होम ऑफ होप हे। डेविड कुमार ई अनाथालय के डायरेक्टर हे। बच्चा मन के भविष्य के प्रति एकर सकारात्मक दृष्टिकोण हे। मैं चाहता हूँ कि ये आए वाले पीढ़ी बर जीवित गवाही बने, ये अनुभव करत होए, जे परमेश्वर ह हमर जीवन म करे हे, आए वाले पीढ़ी मन ला बतात होए। इहाँ पर सबो बच्चा मन अलग-अलग समय और उमर के हे, फिर ई सबो इहाँ आए के कारण एक जैसे हे। 12 बरस के दिव्या ला नवा जीव बनायल बने लगथे। सिलाई ओकर पसंदीदा शौक हे। 2 बरस के अंतराल म एकर ददा दाई के देहांत हो जाए बर एला इहाँ लाए गे रिहिस। 9 बरस के सियाम अपन बड़े दाई ददा संग रहत रिहिस। जब ओमन गुजर गिस, त चर्च के पास्टर ओला इहाँ ले आइस, जिहाँ ओला अपन पसंदीदा सुपर हीरो स्पाइडरमैन के तस्वीर बनायल सिखिस। 4 बरस के बीनू बर इहाँ के झूला ओकर पसंदीदा जगह हे। जब वो अपन बड़े दाई ददा संग रहत रिहिस, तो ओकर करा अइसने कोनो जगह नइ रिहिस। ओह एला इहाँ भेज दिस, ताकि ओला बने जिए के मौका मिल सकय। ई बच्चा मन के मौजूदा हालात ला देखत होए, ओकर भविष्य के प्रति डेविड के दृष्टिकोण बिल्कुल अलग हे। ई सबो HIV positive हे। अऊ एकर बाद समय म एला अस्पताल पहुंचाए अऊ डॉक्टर ला देखाए अऊ मार्गदर्शन पाए बर ई घर बच्चा मन के मदद करथे अऊ ई बात के ध्यान रखथे कि ओमन ला बने से बने दवाई, बने से बने भोजन मिले। होम ऑफ होप ई बच्चा मन ला विकल्प प्रदान करथे, जे संसार म नइ हे। ग्रहण करे के क्षमता, आशा करे गिस और अनदेखी वस्तु मन के प्रमाण। परमेश्वर के राज्य ह हिंसक हमला के सामना करिस। Bożego Carstwo na siłą systema. अउ हिंसा बल द्वारा करे गिस। फेर ई दू शब्द हिंसा दू अलग-अलग ग्रीक शब्द ले आए हे। परमेश्वर के राज्य ह हिंसक हमला के सामना करिस। एकर मूल रूप ले अर्थ हे कि परमेश्वर के राज्य ला बढ़े से रोके बर शैतान जे कुछु कर सकत रिहिस, ओह सबो कुछ करिस। सबो पूर्वी यूरोप म लोग मन संग बड़ वारदात होइस, उ सोझ हमला रिहिस। एक समय म यूरोप परमेश्वर के वचन ले जीवित हो गे रिहिस, अउ बड़ बरस सबो कुछु अंधेरा रिहिस, फिर प्रकाश दोबारा लौटाथे। अउ हमन ला ई बात के ध्यान रखना है कि ई समय ले बने रहे, अउ हमन ला पूरा ध्यान रखना है। अब तायरान अल्बानिया के रद्दा ऊपर चलहू त सबो झन ठीक दिखाई देही। अइसे लगही कि ये लोग मन बिल्कुल ठीक हे। फेर पूर्वी यूरोप के देश म आत्महत्या के दर दुनिया के सबले जादा हे। अउ तेकर सेती भले ही लोग मन बने दिखाई देवत हे, फेर भीतरी ले लोग मन दुखी हे। यहाँ पर मामला पाए जाए वाले मामले दूसर जगह के तुलना म ओकर से जादा नइ हे। पूर्वी यूरोप म सबो जीवन भावनात्मक पीड़ा ले भरे हे, जे जॉयस मायर मिनिस्ट्रीज ला अग्रसर करथे। चंगाई के अवसर बर किताब के मुफ्त वितरण करे और टेलीविजन और रेडियो कार्यक्रम करे और परमेश्वर के वचन ला फैलाए ले बर। अल्बानिया म जीवन बिल्कुल अलग हे। आप राजधानी आके देखो त इहाँ के जीवन 24 घंटा व्यस्त रहिथे। फेर जब आप दूरदर्शी क्षेत्र म जाहू, त हुआं शाम के 6 बजे से पहिले आप ला घर म होएल चाही। अउ कोनो भी नइ, खासकर महिला ला बाई नइ रहेल चाही। तेकर सेती क्षेत्र म आप लोग मन तर खाली टीवी और रेडियो द्वारा पहुंच सकथव। इहाँ बने आत्मिक स्रोत के बड़ ज्यादा जरूरत हे, लोग मन ला बढ़ाए बर और चर्च बनाए बर। इहाँ पर लिंडा रेडियो 7 के महाप्रबंधक हे। अल्बानिया म एक ठन मसीह रेडियो स्टेशन, और उ कहिथे कि लोग मन मसीह ला अपन जीवन देवथे, फिर ओ मन ला शिष्टता के जरूरत हे। यदि कोनो सच म आप ला तैयार झन करव, त आप अपन नींव कइसे बना सकथव? ई सभ्यता म हर एक झन जे बुढ़ा गे हे, सब कुछु जानथे। और यदि आप जवान हवन, त आप कुछु भी नइ जानथव। अउ आप ला पता है, विश्वास सुने और खाली सुने से आथे, त 50 बरस तक नास्तिकता म रहल होय, ओहा खाली इही सुने हे, खाली इही सच्चाई हे जे ओमन ला पता है। हमर में से बड़ झन के घर म जॉयस के किताब हे। दद्दा दाई और बड़े दाई और बड़े दद्दा, फेर ई एला कबो नइ पढ़थन, ओला थोड़किन भी दिलचस्पी नइ लगथे। फेर अचानक उ जॉयस ला टीवी ऊपर देखथे, ई देखथे कि उ कतेक खुला और सच्चा दिल के और स्पष्ट महिला हे और उ कतेक सच्चा हे। तेकर सेती ओ अपन किताब ला खोलिस। 8 बरस पहिली मेंह बड़ डरावना खबर सुनेंव, मोला कैंसर रिहिस। Tell Them That I Love Them किताब के द्वारा मेंह समझ गेंव कि मैं पूरे डहार ले परमेश्वर के हाथ म हवंव। मेंह ओकर ऊपर भरोसा करेल सीखेंव। मेंह जॉयस के बारे में, ओकर सेवकाई और ओकर जीवन के बारे में सुनेंव। मेंह एकर से अतका प्रभावित होई गेंव कि मैं इच्छा करे लगेंव कि परमेश्वर घलोक मोर वइसने उपयोग करय, जइसे ओह जॉयस मायर के उपयोग करिस, एक ठन बने जीवन बनाए बर। तेकर सेती मैं दूसर मन ला जीतेल सिखातव। ओह उ सबो महिला मन के मदद करिस, जे अस्पताल के विंग म रे रिहिव, काबर कि जब मैं वापस आएंव, त मेंह अनुभव बताए और हर एक इंसान ला हाथ से किताब बांटे गिस। और परमेश्वर के सिद्ध उद्देश्य खाली ओला चंगा करना नइ रिहिस, फेर ओकर दिल ला छूना रिहिस। और बस सबो झन परमेश्वर डाहर मुंडे लगिस। ई बड़ शानदार रिहिस। मैं उ महिला मन से मिलेव जे दुखी रिहिस, फेर अपन बचपन ले Tell Them That I Love Them Joyce मायर द्वारा लिखे किताब ह मोर मदद करिस। जॉयस मायर मिनिस्ट्री किताब के अनुवाद, प्रिंट अउ वितरण बर लगे वाले खर्च देथे, ताकि हमन एला 11 अलग-अलग देश म प्रिंट कर सकय, अउ तेकर सेती हमन सामान्य रूप ले एकेच समय म 1000 प्रिंट करथन, अउ ये सबो मुफ्त म दे जाथे। EFG। जब आप लोग मन के मदद करे ल जाहू, त आप अपन रद्दा म दुनिया के सबले शानदार इंसान ला पाहू। और बिल्कुल अइसने हमन ये अद्भुत परिवार ले आ मिलेन। एला अपन ABC पता हे और ई प्रभु के प्रार्थना घलोक कहिथे। ई डेविड हे और ई जेनेट हे और ई सबो परिवार के सदस्य हे, जे बच्चा मन ला खाना खवाए के द्वारा समुदाय म सच म बदलाव लावथे। वास्तव म जेनेट के बड़ अकन नाती पोता हे, जेकर ई देखभाल करथे और एला हर दिन सेंट लुइस ड्रीम सेंटर ले खाना मिलथे, जेकर से एला बड़ मदद मिलथे। एमन बड़ दूर तक जाथे। आप देखव, ई समझ सकथन कि कोनो परिवार बर कतना मुश्किल हे और ई अन्नदान के प्रभाव ला देखथे, जे ई सोचथे कि ऊ रात ओला बने खाना मिलही, ई बड़ कुछु बताथे, हवय ना? और हमन सच में तारीफ करथन आपके और आपके मदद के, ई बड़ दूर तक जाही और हमन आपके और आपके मदद के तारीफ करथन। आप बच्चा मन ला खाना खवात हव, आप चेहरा ऊपर हंसी लावथन और आप एक ठन बड़े बदलाव लावत हव। मैं स्पष्ट करे ल चाहूँ, कहे ल चाहूँ, काबर कि मैं चाहत हौं संदेश जोशपूर्ण अउ सकारात्मक होय अउ आप एकर आनंद घलोक लेवव। परमेश्वर चाहत हे आप करा बने चीज होय, चाहत हे कि हमर में से कोनो भी गरीब नइ होय अउ जरूरतमंद लोग मन ला, हमन ला नइ भूलना है, बिल्कुल भी नहीं भूलना है। मदद करव। बाइबल म 2000 ले घलोक जादा वचन हे, जे हमन ला बताथे कि गरीब, जरूरतमंद, भूखा, नंगा अउ कंगाल लोग मन के प्रति हमर का कर्तव्य हे। अउ मोर ये अनुमान हे कि बड़ झन कुछु नइ करथे, काबर कि नइ जानथे का करे ल चाही, या बड़ झन कुछु भी नइ करना चाहत हे, काबर कि वो कहिथे, "फरक नइ पड़ही।" फेर ई लबारी हे, सच्चाई हे। हमन अतका जादा समय बिता देथन ताकि हमन खुश रह सकेन, हमन खुशी खरीदे के कोशिश करथन। हमन खुशी म खुद के मनोरंजन करे के कोशिश करथन, फेर भी शायद अमेरिकी दुनिया में सबले जादा दुखी लोग मन हे। मैं कुछ दिन ले अइसने जियत रहेंव, जिहां आप खुद ला बरसों तक दुखी करत होए उही मूरख पहाड़ के चारों डहार घांव-घांव चक्कर लगात रह सकथन, या फिर आज रात आप मोर सुनव। मैं आप ला बताय ल चाहूं, अउ मैं अपन अनुभव ले जानथंव कि आप बर खुश, परिपूर्ण अउ संतुष्ट रहिना असंभव है, जब तक आप खुद ला परमेश्वर के इच्छा ऊपर छोड़ के कोनो अउ इंसान तक नइ पहुंच जात हव, जे बहुत जरूरतमंद हे। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। ददा, क्लिनिक बर धन्यवाद, अउ उ सबो बर जे आप करे ल जावत हो। हमन जानथन, ये आप हो परमेश्वर जे करे है, हमन नइ। अउ हमन उ सबो सहयोगी मन बर धन्यवाद देथन, जे ह हमन ला अमेरिका में दे हे, इहाँ पापुआ नवा गिनिया में, ई बखत सबो लोग मन के। प्रभु, हमन प्रार्थना करथन, इहाँ हजारों लाखों लोग मन चंगा होही, जब ओमन ई दरवाजा ले आही, अउ जेमन यीशु मसीह ला प्रभु अउ उद्धारकर्ता के रूप में स्वीकारही, अउ कि ओकर आत्मा, प्राण अउ शरीर घलोक चंगा होही। हमन ई क्लिनिक ला आशीषित करथन, अउ एला यीशु के नांव में आशीषित करथन, कहिथन कि समृद्ध होही, सफल अउ फलदायी होही, यीशु के नांव म। पापुआ नवा गिनी एक ठन अइसे देश हे, जे भयानक चुनौती अउ भयानक जरूरत ले भरे होए हे, काबर कि इहाँ भ्रष्टाचार जइसे चीज मन हे, स्वास्थ्य सेवा बड़ बुरे तरीका ले टूट चुके हवय, शिक्षा प्रणाली बड़ प्रभावित हे। ई काफी नइ हे, अउ हमर इहाँ जनसंख्या के दबाव घलक हे, जे हमर हर समय बढ़ते जावत हे। पापुआ नवा गिनी में जनसंख्या लगभग 60 लाख हे, 50% ले जादा लोग मन ह स्कूल नइ गे हे, अउ 50% जनसंख्या अशिक्षित हे। औसत उमर हो सकथे 16 बरस, त एकर मतलब हे, इहाँ बड़ अकन बच्चा मन बचपन म मर जाथे। के अउ वजन करना अउ बच्चा मन ला टीका लगाना, ये सब हमन ला पेड़ के नीचू करे ल पड़थे। हमर टीबी कार्यक्रम कोनो पेड़ के नीचू होथे, त ई नवा क्लिनिक जिहाँ ऊपर आज हमन अउ जेला हमन समर्पित करे ल जानथन, इहाँ पर सबो दाई बच्चा मन के स्वास्थ्य देखभाल कार्यक्रम चलाए जाही, जे सामने आधा हिस्सा म होही, जेकर मतलब है औरत अउ बच्चा मन भीतरी आराम से बैठ सकथे अउ ये बने कमरा म इलाज पा सकथे। अउ इमारत के पाछू आधा हिस्सा म हमर टीबी कार्यक्रम चलाए जाही। हमन ह ओला अलग रखे हवन, काबर के बच्चा मन ला फेर से टीबी के संक्रमण होए के खतरा बने रहिथे। तेकर सेती टीबी कार्यक्रम पाछू के आधा हिस्सा म करे जाही अउ लोग मन उहाँ ले आही अउ उहाँ फेर टीबी बर ओकर प्रशिक्षण होही अउ ओमन आके अपन इलाज करवाही। हाँ, इहाँ देखी। हाँ, ई तरफ। त इहाँ अतका झन ला टीबी काबर हे भई? ये सामान्य हे, या शायद डॉक्टर लुइस एकर बारे में सबले बने जवाब दे पाही। हाँ, ई देश म सबले सामान्य बीमारी मन में से एक हे, शायद सबो तीसर दुनिया में। काकर कारण? कुपोषण? हाँ, कुपोषण, खराब सफाई व्यवस्था और शायद हमर जीवन शैली, जैसे हमन जीथन। हमर इहाँ सामान्य रूप ले बड़ अकन पीएनजी घर हे, हमर एकेच घर होथे, रेहे बर एकेच कमरा, त सबो झन इही रहिथे, सुतथे खाथे। और काबर के टीबी हवा से फैलने वाली बीमारी हे, तेकर सेती जब एक ठन ला टीबी होथे, त बाकी के लोग मन ला घलोक हो जाथे। जे लोग मन म कुपोषण हे, ओमे एकर से लड़े बर प्राकृतिक शक्ति नहीं रहिथे। अउ इहाँ बड़ झन हे, जे ठीक ले खाना नहीं खाथे अउ ना बने पोषक तत्व के सेवन करथे। एकर से सबो खतम हो जाथे अउ जब एकर संग एचआईवी अउ एड्स हो जाथे, त ई मूल रूप ले एक ठन मौत के सजा जैसे हे। उहाँ बड़ कुछ होवत हे, आपके चार दीवारी के भीतर नहीं होवत हे ऊ। आप परमेश्वर के सामर्थ्य लैस हो, ओ बदलाव लाए बर। का प्रार्थना करे शुरू करहू? परमेश्वर ले पूछू कि ऊ आप ला कोनो रचनात्मक तरीका दिखावय, जेकर से आप कुछ कर सकव ऊ बदलाव ला लाए बर। अउ का आप कभू शैतान ला दोबारा लबारी नहीं बोले दिहू कि आप जे कुछ थोड़किन बहुत करहू, ओकर से कोनो फरक नहीं पड़ही? कोनो ह यीशु ले पूछिस, "मोर पड़ोसी के हे?" अउ ओ ह, मतलब, यीशु ह ओला एक दृष्टांत बताइस कि कइसे एक ठन याजक रद्दा ले जात रिहिस अउ दूसर डहर घायल पड़े रिहिस, काबर कि दुनिया वाले मन ह ओकर संग गलत व्यवहार करे रिहिस। अउ मोला लगथे कि मैं बाइबल में से एक पन्ना ला फाड़ देवंव। याजक, धार्मिक इंसान एक तरह ले, एक तरीका ले गुजरथे। ओकर बाद एक ठन लेवी आवत हे, एक अउ धार्मिक इंसान। अउ फिर एक सामरी आथे, जे ओला अपन घोड़ा ऊपर ले जाथे, अपना समय अउ धन देथे अउ ओला सराय ले जाके कहिथे कि मोला कोनो व्यापार ऊपर जाय ल पड़ही, एकर देखभाल करो, जे भी खर्च लगे, ओहा ओकर सीमा घलोक नहीं रखिस, अउ जे भी खर्च आही, मैं तोला दूहूं, मैं एकर देखभाल करहूं। त आपके पड़ोसी के हे? आप जानते आपके पड़ोसी के हे? हर जरूरतमंद इंसान जे आपके रद्दा में आए। हमन ला ई बात लोग मन तक लोग मन तक पहुंचाना हे कि आप ला ई तरीका ले जीवन बितायल चाही। कोनो बड़े बात नो हे। एक किताब के आप ला बस उही करना हे जे यीशु हा करिस। उ हर दिन उठत रिहिस, परमेश्वर के अभिषेक लेत रिहिस अउ भलाई करत रिहिस अउ उ सबो झन ला चंगा करत फिरत रिहिस भई, जे शैतान के द्वारा सताए हुए हे भई। वैसे करत रिहिस यीशु, हमन ला घलोक वैसे करना हे भई। चलो भी। हैंड ऑफ होप द्वारा हमन सौभाग्यशाली हवन कि हमन दुनिया के बड़ भाग मन म अनेक लोग मन के मदद करे म सक्षम हवन, उ भी अलग परिस्थिति म। फेर हमर में से बड़ झन व्यक्तिगत रूप ले जान नइ पाथन कि भूखा रे या प्राकृतिक विपदा के शिकार होए के दरद कइसे होथे। बड़ झन अनुभव करे होई दर्द के, दांत के गंभीर दरद के। तेकर सेती कोसोवा म ई स्थायी दांत के दवाखाना बड़ मूल्यवान हे। इहाँ लोग मन आथे और ओमन ला अपन दर्द ले छुटकारा मिलथे। ओमन ला मुफ्त म बने दांत चिकित्सा मिलथे और ई सबो मसीह के नांव म करे जाथे। ई लोग मन जान पाए कि यीशु के हे। फेर ई लोग मन एकर बारे म उत्सुकता देखाथे और फेर ओमन बाहिर जाके अपन समाज म बिताथन। और उही वजह ले ई क्षेत्र बदलथे। आप एकर हिस्सा हे दुनिया भर म, और उ आउटरीच चलथे, जैसे अफ्रीका, एशिया, यूनाइटेड स्टेट, और एक ठन मिल के और भी ज्यादा करे बर आप हमर मदद कर सकथव। कृपया वेबसाइट ऊपर जावव, फिर आज हमर संग जुड़ जावव, ताकि हमन ज्यादा ले ज्यादा लोग मन ला यीशु के मया के बारे में बता सकेव। आज भी दुनिया में बड़ अकन काम करे ल बाकी हे। Pali ntchito yaikulu yochita mdziko अउ स्त्री अउ पुरुष ला कंधा ले कंधा मिला के चले ल चाही। Azimayi ndi azibambo ayenera kugwira. हमन ला एक संग जुड़े ल चाही। Tiyenera kulumikizana pamodzi. एक दूसर ले प्राप्त करे ल चाही। Tiyenera kulandira kuchoka kwa wina ndi mnzake. ताकि परमेश्वर के काम ला पूरा कर सके। Kuti ntchito ya Mulungu ichitike. मैं आप ला उत्साहित करे ल चाहत हूँ कि आप डर म जीवन ना बिताओ। Osamawelama pansi ku mzimu wa mantha. विश्वास ले जीवित रहो। Khalani mwachikhulupiriro. बरसात में गीला होए के इच्छा करो। Khalani okonzeka pakhale. आमीन। Inde. एला बरसे देवव। Igwe. एला बरसे देवव। बरसात ला देश के पाप धो ले देवव। Ichotse tchimo la dziko. ए देश ला धो ले देवव। Iyeretse nthaka. एला हमर डर ला धो ले देवव। Mvulayo ibwere. एला हमन ला शुद्ध करे ल देवव। Iyi iyeretse minda yathu. आवव निर्भीक बनव। Itipangitse kukhala oyera. आवव मजबूत बनव। Ife tikhale olimba mtima. आवव हमन उठेन। Tikhale amphamvu. अउ ऊ बनाएन जो परमेश्वर हमन ला बनाए चाहत हे। Tichite zonse zimene Mulungu afuna tikhale. सब झन कहो, "मैं नहीं डरहूँ, मैं नहीं डरहूँ।" Tena sindidzaopa. मैं नहीं डरहूँ, बिल्कुल नहीं। कतेक घाव लोग मन तक पहुंचना, यानी अपन आराम के जिंदगी ले बाहिर कदम रखे ल होथे। बरसात म प्रचार करव, घर से 1000 मील दूर तक यात्रा करना, स्वस्थ चिकित्सा, भोजन, आवास प्रदान करे बर प्रभु के आज्ञा मानव, और उ समय देना जब आप ला लागो कि आप करा दे बर कुछु नहीं हे। विरोध के सामना करना मसीह संग चले के एक ठन हिस्सा हे। फिर जब हमन ओकर संग चलथन, त हमन जेकर भी सामना करथन, ओकर ऊपर जीत पाथन। कभू-कभू विरोध के सामना करना अतका बुरा नहीं होथे, मतलब निश्चित ही कोनो भी एला नहीं चाहथे। फेर एकर ई मतलब हे कि आप उ जगत ला तोड़थव, जेला टूटना बहुत जरूरी हे। कुछ दिन पहिली वास्तव म हमन ला क्लिनिक हटाए बर केहे गिस, जिहां पर हमन काम करत रहेन, तेकर सेती हमन उहां ले जाए के योजना बनात रहेन और हमन उहां पर खाली एकेच दिन रह पाएन। इहां आप निश्चित रूप ले आत्मिक विरोध ला महसूस कर सकथन। दुश्मन खुश नहीं हे कि हमन इहां पर रहेन, जेकर शुरुआत हमन यीशु मसीह के नांव म करत रहेन, और तेकर सेती एला रोके और अटकाए और बंद करे बर उ सब कुछ करे ल चाहथे, जेकर सकथे। फिर हमन आगू बढ़त गेन और परमेश्वर ले कहत रहेन कि वो हमन ला आगू बढ़े बर बुद्धि देन और हमर अगुवाई करेन और ओहा सच म ही आउटरीच ला आशीषित करिस। और ये अद्भुत हे, निश्चित रूप ले अद्भुत हे। फिर यदि ई सच हे, फिर यदि ई सच हे, खाली मोर जीवन बदल गे होतिस। ये आत्मिक लड़ाई हे, हमन बुराई ऊपर विजय पाबो। ये एक ठन ताजी चेतावनी हे कि परमेश्वर कतना अद्भुत हे कि जब वो आप ला कुछु करे बर बनाथे, तो वो आपके देखभाल घलोक करथे। ये एक ठन लड़ाई हे। मैं आप ला नइ कहूँ कि ये अइसे नो हे, फेर मैं ह दुनिया भर म, खास के मिशन के काम म देखे हवंव कि ई काम करना एक ठन लड़ाई करे जइसे हे। आप ला पता हे, हमन उहाँ जाय ल चाहथन, जिहाँ लोग मन नइ जाथे। हमन चाहथन कि हमन चीज ला करेन अउ मया रहित लोग मन ले मया करेन। उ लोग मन ला मया करना, जेला अक्सर मदद नहीं मिलथे। मैं तोला अपन राज्य में देख के मया ले भर जाहूँ। शायद मैं आपके धर्म ला समझ नहीं पाऊँ, अउ आप मोर धर्म ला समझ नहीं पाएव। फेर हमन एक दूसर ला आदर कर सकथन। फेर जे चीज हमन ला बाध्य करही, हमन आपके डहार आ जाएन। हमन खटखटान, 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 अउ जब तक दरवाजा खोल नहीं जाथे, अउ फेर हमन ओ दरवाजा तक आगू बढ़थन। आपसे कौन कहिथे कि परमेश्वर नहीं चाहथे आपके जीवन बने होए? आशीषित होना गलत नो हे, धन होना गलत नो हे, बने चीज होना गलत नो हे। यकीनन परमेश्वर चाहत हे, काबर कि मोला लगथे, दुनिया में हमर गवाही के एक हिस्सा हे। परमेश्वर एक ठन बने परमेश्वर हे, ख्याल रखथे, फेर नहीं चाहथे हमन खोए हुए गरीब अउ जरूरतमंद लोग मन ला भूल जाएन। हमन ओला भुला नहीं सकथन। तेकर सेती मैं आपसे तीन चीज करे बर कहिथंव, सुरता रखव कि उपेक्षा बहाना बनाथे, जबकि मया हमेशा एक ठन रद्दा खोजथे। आमीन। आप प्रार्थना करके परमेश्वर ले रचनात्मक विचार मांगे ल शुरू करो कि आप एला व्यक्तिगत रूप ले कइसने कर सकथो। फिर आप प्रार्थना करो अउ परमेश्वर ले कहो कि वो आप ला जरूरतमंद लोग मन ला दिखाए ल शुरू करे। यदि हर एक मसीही ऐसे करे लगे, मोर मतलब है, एमे थोड़किन भी समय नइ लगही। अउ हर एक इंसान नाश होए से बच जाही भई, काबर कि दुनिया ला खाली मया चाही। अउ मैं आपसे तीसर बात कहे ल चाहूँ, कुछ ऐसे तरीका निकालो ताकि आप ही कभो नहीं भूल पाहू। लोग मन के मदद करना एक ठन अद्भुत मौका है। ई सच म कोनो एहसान नो है, एक ठन अवसर है। अउ लोग मन के जरूरत पूरा करना अउ ओला यीशु मसीह के सुसमाचार सुनाना सबले महान काम है, जे आप कर सकथो। दूसर मन के मदद करे ल देना परमेश्वर डहार उपहार है, जे आपके जीवन में आनंद लाथे। तेकर सेती आज मैं प्रार्थना करहूँ कि आप हमर संग जुड़ जाओ हमर आउटरीच के प्रयास में। तेकर सेती बिनती करथो, अपन सबले बने मिशन उपहार भेजो, ताकि हमन ला जरूरतमंद तक पहुँचे में मदद मिले। यकीनन परमेश्वर आपके दिल ले बात करथे कि आप एक ठन आज्ञाकारी कदम उठाहू, अउ हमन आप ला कुछ अउ जानकारी देल जावत हन। देखत रहो। आज हमन आपसे खाली यही कहत हन, अपन पड़ोसी के मदद करव, चाहे आपके पड़ोसी शहर में हे या दुनिया के कोनो कोना म। जब परमेश्वर के परिवार के कोनो सदस्य दुखी होथे, त वो हमन ला कहिथे कि हमन मसीह के मया संग ओकर तक पहुँचेन। आज हमर हैंड ऑफ होप आउटरीच डहार आए आपके विशेष उपहार संग आप भूखा बच्चा मन ला खाना खवा सकथव, चिकित्सीय या दंत चिकित्सा देखभाल देवा सकथव, आप अपन शहर में मदद कर सकथव। अपन स्क्रीन ऊपर दे जानकारी के उपयोग करो या joicemar.org ऊपर लॉग ऑन करो। धन्यवाद। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।